मरर जी। हाँ हाँ। तोरा सब क्या है ना हमरा तंग करे छो बेटा? हे गे, हमरा तंग नहीं करे छियो आ नहीं तोरा कुछ कहै छियो, एगो गायरो देलियो या पहले बोल ले जे कहै छियो। नहीं मरर जी। आ तू बता, गायर नहीं देलियो त 12 बरस जकरा घर से निकलने भए जाइ छै ओकरा की करे छै, तूहे हमरा समझा दे आ तोरा दुआर से चलि जेबो। तोरा कहलियै ने बेटा कि हमरा बेटा के 12 बरस बीते में 10 रोज लेट ये बाबू। अगर 10 रोज में एते दिन में अबे न करले आ 10 रोज में चल एतौ, तोरा विश्वास छौ? ठीक छै मरर जी, अगर तू सब सारा समाज एक छो बाबू तो जरूर हम भोज करबै बेटा। हे गे, हमे अकेले रहतियो ने तो जाके कौन हो अकेले खा लेतियो, लेकिन देखै छी पोपीपुर के लोग कते छै, जेबै जहिना कि तहिना मारते मारते ठीक कए देतै। कहते तू गेल दू फैसला करै ले, अरे! फैसला करै ले। ई सब गप न छोड़, भोज भात के तैयारी करबी, भोज भात देबी कि नहीं देबी से कहते। हाँ मरर जी, जरूर भोज देबै बेटा। ए बुढ़िया से 3 दिना भोज गछैयो, छोड़ियो ने। अच्छा रुक गछ, एके का दिना भोज देबी? बेटा हमरा तो क्यों गार्जियन नहीं है बाबू, तब 3 दिना भोज जरूर देबो बेटा। हेगे बड़की माय। हाँ बेटा। तोरा सनक सनक कते बुढ़िया जन्मले मोर के चल गेले, तू जिंदे छी हैं? अरे तोरा ए बात के बड़ा चिंता छौ। हमरा लागे छै आब कते दिन बड़की माय जीते, भोज तोरो न खा लेतियै हैं? हे रे, तोरा जे बात छौ से बात कह। त क्या साँझ भोज देबी? रे बाबू, 3 साँझ भोज जरूर देबो बेटा। केहन कुलक्षणी बुढ़िया छी जे तोरा तोहर भोज तोहर बेटा खैतियै त तू बेटे के भोज खाइ छी। हे रे, अगर इस संसार में हम कुलक्षणी रहते बेटा तो 12 बरस अपना पुतहु के नहीं पोपपुर ग्राम में रख लेती बाबू। आठ ई सब गप हम नहीं जाने छियै। 3 साँझ जब भोज देबी त पहिलुक साँझ कथी के भोज करबी से कह। पहिलुक साँझ में बेटा दालि भात तरकारी के भोज करबो बाबू। दालि भात तरकारी? हाँ। अच्छा, आ दोसर साँझ में? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। घूम, तेसर साँझ? तेसर साँझ। हाँ? आ तेसर साँझ में गोले गोल उजरा या ललकरिया देबो। घूम घुमौआ या ललका करिया बाप खेलको जे कहियो? रे कोढ़िया, हमर बाप ने खेलके तो हम जाने केना छियै रे। सीधा सीधा कह, जिलेबी के भोज देबी रसगुल्ला के देबी? हाँ। सीधा कह ने, बढ़िया कोढ़िया नहीं कर, एना में भोज खाय ले कोई नहीं एतो। हाँ बोल ले, 3 साँझ भोज जरूर दे देबो बाबू। बड़के बड़की में एगो बात हमरो राखबी तो कह देबो, नहीं तो हम नहीं कहबो। बोल ले, जब एते बात गछा लेलही तो एक बात के गछे में की लागल छै बेटा? हेगे बड़की बात नहीं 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 कहबो, जो तू बात हमर नहीं राखबे हमर अपमान भए जेतै। तोरा कहै छौ ने तू बोल ले, तोहर बात रह जेतै बाबू। राख लेबी ने? जरूर राख लेबो बेटा। जय दिन दालि भात तरकारी के भोज करबी, हाँ, ओहि दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबै बेटा। पापड़ का तोड़िए ना, बुढ़वा हंसै छौ, पापड़ का तोड़ना नहीं छै, सौंसे सौंसे पापड़ दिया, बुढ़वो के दिया, हंस हंस खेतै। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो बाबू। आगे नाम भए जेबो, कहते बाप रे बाप, बड़की माँ के भोज में कहियो काल जे घुरल फिरल में कहते हे या बड़की माँ के भोज खेलिए रे, आइ सौंसे सौंसे पापड़ रे, आगे नाम भए जेतो नाम। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो। आ तऽ ठीक छै, का दिना में हम अयबो? बेटा आज के 5वां दिन चल हो बेटा, मुँह धोले धोले हमरा दरवाजा पर। हमे मुँह धोइने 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 तोरा दरबार में 5 दिन में आबि रहल छियो। ठीक छै बेटा, चल हो बाबू। कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए, चल ले बा। जरूर चल हो बेटा। धमसेना में संक्षेप नेती है। ठीक छै बेटा, निमंत्रण दे दी हो बाबू। वार्ड नंबर 3 में कोई छूटना नहीं चाहिए। आय सभारा सभारा ना दिया सभारा। ठीक छै बेटा। ठीक छै बड़ी तुम्हें जल्दी से व्यवस्था कर। हे श्रोता समाज, अरे पोपीपुर नंद ग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। हमर बेटा इस संसार में जिंदा है, लेकिन ई सब समाज एक मिल के कहै छै गे मात्र भोज करे ले पड़तै। तो घर के देवता गहिल के साखी राखै छै बाबा धर्मराज के की मालिक अगर तोहर सच्चा भक्ति कर ले बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो। ताकि ये पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जिहो मालिक। आगे तो हरे गेसु मरिए गहीला मार। घर के देवी जागा तम्मा भवानी गे। रही है माता जी के बेटा के पारसा सहाई। राही है हैया हे मैया बुढ़िया हे परन हे राही हा। किया मैया हे रैया मैया बेटा को रे सहाई हेरा। आगे बार पूजा कलियौ भवानी गे। हे पुत्र पुराना गरिया में कैलियौ। आई है देवी माँ के बामा सगदा दहीन। राखी है ना हरिया न मैया हमरो गेऊ परम राखी है। किया हे मैया अपराधी है ननरिया के मैया हमरो देवता अनदर हेरा। अपराधी है ननरिया भवानी हमरो देवता हेरा। अपराधी है ननरिया के मैया हमरो देवता अने हो। अलोक निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। या पूपी के सीमान पर जो भी रूप धारण गोसाकलक जोगी रूप नगर पोपी पूर जैबो जोगी के रूप में यमा मास पाँच मुट्ठी भिक्ष दान मिलबे और नगर पोपी के हित समाज व दुख देख लेवे। ई यबला नारी के पोपी नगरी में से देख लेवे। आये जोगी आये रूपा लाई के जूम गेलिए या पोपीपुर नगर लागियो सैन तय पोपीपुर नगर में हिंद वन समाज की दरवाजा जाय छिए कि ओ हिंद वन से पूछ लेबै कि गुरु ज्योति पनियार के द्वार कोन लागैया। मालिकया। चलिए पुरस्कार को और आप हैं नाम छोटू शिवम अमन रवि छोटू और प्रीतम, इनके तरफ से भगवान के दरबार में शानदार 21 रुपए का पुरस्कार है। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में भी विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए घूम फिर देखैया जोगिया, ए घूम फिर देखे बरागिया। आहो घूम घूमिए देखिए मैं बाबू साहब। ओ पुख पुराना गरिया हो देखिए। पुख पुराना गरिया हो देखिए। अब देखी ये ले गया बाबू साहब पापी पुराना किया ना हो रहा। आहो देखी ये बले भैया बाबू साहब, पाकिस्तान नगर में जय होगी। ओ पर लल्ले ना जरिया त बाबू शाह। आहो परलय होना दरियान बाबू साहब। हे ही तमाना शाह बाजा पर लई। आहो आत पारी ये न गेल ये बाबू साहब ही त बरसावा सदा हो राम। ये रामा। जिया जिया। जय गुरु गोरखनाथ की जय। बाबा महाराज। हाँ बाबू। आपने कौन असगुन से टहलल टहलल हमरे द्वार पर भोरे भोर चले लिए? आओ आओ बाबू, यही के लेल तोरा द्वार एलिया कि ई कोन गाम पड़ैया? बाबा ई कोन गांव छिया? कोन गाँव छियै बाबू? ई गांव पोपीपुर नगर छियै बाबा। अच्छा, ई पोपीपुर नगरी छियै? हाँ हाँ। अपने से एक बात तो पूछै छियै, अपने बता सकै छियै बाबू? आपने एगो दू पूछियो बात चाहे दूगो पूछियो, लेकिन आपने कहबे तब ने बाबा महाराज। ई पोपी नगर में हाँ हाँ। एगो गुरु ज्योति पनियार रहे। सीताराम सीताराम। केकर बाबा नाम ले छै आपने? किया, की भेलै बाबू? ओकरा सुन के अभागल दुनिया में कोई छै बाबा हो? आहो। एहि खातिर की भेलै बतेबो? लोग बेटा जन्माबै छै कि नंबर हेतै तऽ हमरा सुख हेतै। ओ धर्मराज के भक्ति करे रहे, ओहिमे चूकि गेलै। ओकरा कंचन काया के तोड़ के कोढ़िया कुष्टी बना के 12 बरस के लिए कैनली बोन भेज देलकै। My अलग कानै छै, घर वाली अलग कानै छै, लेकिन करबो की? अच्छा, ज्योति पनियार घर पर नहीं हो? एकदम बाबा, घर पर नहीं छै, ओकर नामो नहि ली। गाम घर में देखै छै सब ओकरे कोन जा रहल छी एकदम। आह बाबू, अगर अपना घर पर ज्योति पनियार नहीं है तो ओकरा घर में क्यों हेतै? ओकरा घर में तू जाने छ ने कि गौना करा के लावलकै, अखन नामी छै, 12 बरस भए गेलै, ओकर पुतोह हेतै, माय छै। अच्छा।